Class 9, Unit number 1, The State of Mankind, इंसानियत का निजात दहिंदा. Para number 1, Arabia, Arab is here, the land, सरजमीन, खिता of unparalleled लासानी, चार, दिलकशी and beauty और खूबसूरती. अरब बेमिसाल दिलकशी और खूबसूरती का इलाका है. विद इट्स ट्रैकलेस, इसके बे रास्ता डेजर्ट, सहरा ऑफ सैंड ड्यून्स, रेत के टीले, इन डेजलिंग, हीरा करने वाली रेज शुआएं ऑफ द ट्रॉपिकल, शदीद गर्म सन, सूरज, जिसमें शदीद गर्म सूरज की हीरा करने वाली शुआओं वाले रेत के टीलों पर मुश्तमिल बेरास्ता सहरा हैं. इट्स स्टारी स्काई, इसका सितारों भरा आसमान, हैज एक्साइटेड, तहरीक देता है, तखय्युल देता है, उभारता है, द इमेजिनेशन, तखय्युल को उभारता है, तखय्युल को तहरीक देता है, और पोइट्स, शायरों के, एंड ट्रेवलर्स और मुसाफिरों के. इसका सितारों भरा आसमान शायरों और मुसाफिरों के तखय्युल को तहरीक देता है. इट वॉज इन दिस लैंड, ये वही सरजमीन थी, ये वही इलाका है, दैट द रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कि रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाद बर्न पैदा हुए. इन द सिटी ऑफ मक्का, शहर मक्का, ये वही इलाका है जहाँ रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्का के शहर में पैदा हुए. विच इज़ अबाउट, जो तकरीबन 50 मील्स, 50 मील, फ्रॉम द रेड सी, बहरा अहमर, जो कि बहरा अहमर से तकरीबन 50 मील दूर है. पैरा नंबर 2, द अरब्स, अरब पोजेस, रखना, आर रिमार्केबल, एक काबिल जिक्र, मेमोरी, यादाश्त, एंड और वर्थ एंड एलोक्वेंट, वसीओ बलीग पीपल, लोग. अरब गज़ब की यादाश्त रखते थे और वसी और बलीग लोग थे. दे, उनकी, एलोक्वेंस, फसाहत, एंड मेमोरी, और यादाश्त, फॉन्ड एक्सप्रेशन, इजहार इन देयर पोएट्री, उनकी शायरी के जरिए. इनकी फसाहत और यादाश्त का इजहार इनकी शायरी से होता है. एवरी ईयर, हर साल, अफेयर, एक मेला वाज हेल्ड, मुनक्कद होता था, फॉर द पोएटिकल, शायरी कंपटीशंस, मुकाबले, शायरी मुकाबले के लिए, एट ओकाज, ओकाज के मुकाम पर. हर साल शायरी मुकाबले के लिए ओकाज के मुकाम पर एक मेला मुनक्कद होता था. इट इज नरेटेड, ये कहा जाता है, ये बयान किया जाता है, दैट हमाद सेड, हमाद ने कहा, टू कैल खलीफा वलीद बिन यजीद, वलीद बिन यजीद से. कहा जाता है हमाद ने खलीफा वलीद बिन यजीद से कहा, आई कैन रिसाइट, मैं सुना सकता हूँ, टू यू, आपको, मैं आपको सुना सकता हूँ, फॉर ईच लेटर, हर हरफ, ऑफ द अल्फाबेट, हरूफे तहजी, 100 लॉन्ग पोएम्स, 100 लंबी नज़में, विदाउट टेकिंग इनटू अकाउंट शॉर्ट पीसेस, बगैर टुकड़े किए हुए. एंड ऑल ऑफ दैट वाज कंपोज्ड, और लिखी गई थी, एक्सक्लूसिवली, खास तौर पर, बाय पोएट्स, शायरों से, बिफोर द प्रोमलगेशन, आगाज ऑफ इस्लाम, इस्लाम के आगाज से. मैं आपको हरूफे तहजी के हर हरफ के हिसाब से 100 लंबी नज़में सुना सकता हूँ, जिसमें कोई भी छोटे छोटे टुकड़े ना होंगे, और वो तमाम खास तौर पर इस्लाम के आगाज से कबल के शोरा की लिखी हुई हैं. It is
No small wonder, یہ ایک معمولی سا معجزہ نہیں ہے that اللہ Almighty کے خالق مالک اللہ تعالیٰ نے چوز منتخب کیا the Arabic language عربی زبان کو for his اپنے فائنل ڈسپنسیشن تبلیغ کے لیے and اور the preservation اور حفاظت کے لیے of his words اپنے کلام. یہ کوئی معمولی سی بات نہیں ہے کہ اللہ تعالیٰ نے اپنے آخری کلام کی تبلیغ اور حفاظت کے لیے عربی زبان کو منتخب کیا. پیرا نمبر 3. In the 5th and 6th century, 5ویں اور 6ویں صدی میں mankind انسانیت stood کھڑی تھی on the verge کنارے پر of the chaos تباہی انتشار. 5ویں اور 6ویں صدی میں انسانیت تباہی کے دہانے پر تباہی کے کنارے پر کھڑی تھی. It seemed یوں دکھائی دیتا تھا یوں لگتا تھا that the civilization کہ تہذیب which had taken جسے لگے تھے 400 years 4000 سال to grown پروان چڑھنے کے لیے had started شروع ہو چکی تھی crumbling ریزہ ہونا شروع ہو چکی تھی. وہ تہذیب جس کو ترقی کرنے میں جس کو پروان چڑھنے میں 4000 سال لگے تھے ریزہ ہونا شروع ہو گئی ہے. At this point in the time and اسی وقت اللہ Almighty خالق مالک اللہ تعالیٰ نے ریز محفوظ فرمایا ایک رسول from among themselves ان میں سے to left the humanity humanity from their ignorance جہالت into the light of faith ایمان کی روشنی میں. انسانیت کو جہالت سے نکال کر ایمان کی روشنی کی طرف لانے کے لیے اللہ تعالیٰ نے اسی وقت انہی کے درمیان میں ہی ایک رسول مبعوث فرمایا. پیرا نمبر 4. جب حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم was 38 years of the age جب حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم 38 برس کے ہوئے he spent آپ گزارتے تھے most of his time اپنا زیادہ تر وقت in solitude تنہائی میں and meditation اور غور و فکر میں. اور آپ صلی اللہ علیہ وسلم اپنا زیادہ تر وقت تنہائی اور غور و فکر میں گزارتے تھے. The cave of Hira غار ہیرا میں he used to retire جایا کرتے تھے with food کھانا and water اور پانی and spend days اور دن گزارتے and weeks اور ہفتے گزارتے in the remembrance یاد of اللہ Almighty خالق مالک اللہ تعالیٰ کی. کھانا اور پانی لے کر آپ صلی اللہ علیہ وسلم غار میں چلے جاتے اور اللہ تعالیٰ کی یاد میں کئی دن اور کئی ہفتے گزارتے تھے.